ऐं मोहबत कंदड़ माण्हू मोकिलाए वेंदा आहिनि त उन्हनि जे विछोड़े जो ख़ाल कॾहिं बि भरिजी न सघंदो आहे। यादि अथमि त अञा मुछुनि सावल मस आई हुयमि। 3 ॾींहनि मुंहिंजी मरहूम अलावरायो अनवर सां पहिरीं मुलाक़ात रेडियो पाकिस्तान खैरपुर ते थी हुई। अलावरायो अनवर मरहूम जेतिरे क़दुरु क़दावर शख़्सियत जो मालिक हो, ओतिरे क़दुरु ख़ूबसूरत राइटर, सुहिणो सदाकार, महबूब कंपियर, दिलरुबा अदाकार, पको ड्रामा नगार ऐं शाइरी ऐं ॾात जे हवाले सां बि तमामु ॾाहो माण्हू हो। संजीदा तबियत, मज़ाया मिज़ाज, कचहरी में वेह त ॾींहंनि जा थक दूर, सरकारी नौकरी करे हू केतिरा साल बदीन में बि रहियो हो। पर पोइ आज़ादु ज़हन इंसान हुअण जे नाते हिन उहा नौकरी बि छॾे ॾिनी हुई ऐं पोइ वरी रेडियो खैरपुर ऐं उन खां पोइ रेडियो पाकिस्तान लाड़काणो ऐं पोइ जॾहिं खां हू कराची शिफ्ट थियो त वरी रेडियो पाकिस्तान कराची ते मक़सदु त सुठनि ब्रॉडकास्टरनि सां गॾु कमु करे हुन तमामु घणी ॼाण हासिलु कई। ऐं पोइ जॾहिं खां रेडियो FM 92 आनियर थियो त हुन नीह जी नगरी नूरियाबाद मां पंहिंजे ॿुधंदड़नि सां अची नातो जोड़ियो। 92 ते बि खेसि तमामु घणी मक़बूलियत मिली। संदसि काफ़ी प्रोग्राम मक़बूल थिया, पर हुन जो हिकु प्रोग्राम जंहिंजो आख़िर ताईं तमामु घणो डिमांड रहियो ऐं हर लिसनर साथियुनि खे संदसि उन प्रोग्राम जो महबूब जे मिलाप जे इंतज़ारु रहंदो हो, उहो प्रोग्राम हो सदाबार शो। पुराणे दौर जे पुराणनि फ़नकारनि जे सदामलूक सुरनि सां ऐं मरहूम अलावरायो अनवर जे मिठे आवाज़ सां सिंगारियल प्रोग्राम सदाबार शो राति जे रंगनि में ॾाढो सुहिणो लॻंदो हो। अलावरायो अनवर हर साल जे आख़िर में FM 92 जे लाइ वेंदड़ साल जो ड्रामो लिखंदो हो। संस लिखियल ड्रामनि खे बि सुहिणी मोट मिलंदी रही। वक़्तु हलंदो रहियो ऐं ॻाल्हियूं थींदियूं रहियूं। पर अफ़सोस अलावरायो अनवर सां हिकु साल अॻु बेबका ज़िंदगी बेवफ़ाई करे विधी ऐं उहो हमेशह लाइ असां सभिनी खां विछड़ी वियो। धणी ताला खां दुआ आहे त अलाह पाक जी ज़ात बाबरकात मरहूम अलावरायो अनवर जी मग़फ़िरत फरमाए। अॼु न ओताकुनि में दूंह दुंध न लाट, विया विरागी निकिरी चित चखाए चाट, आऊं मारिस माठ जीजां जोगीड़नि जी। पर अॼु न दिसंबर महीने में मरहूम अलावरायो अनवर जूं यादूं दिलि खे ॾाढो सताईंदियूं आहिनि। FM 92 जे आते में रिहाण रचंदी हुई त पाण काठियुनि जो मच ॿारे वेठो मज़ाया शहर ॿुधाईंदो हो। काश अॼु अलावरायो अनवर साहिबु न आहे ऐं सुभाणे पाण बि न हूंदासीं। रहिजी वेंदियूं रुॻो यादूं ऐं यादुनि जो जान। अलावरायो अनवर साहिब जा काफ़ी सारा गीत फ़नकारनि ॻाया जेके तमामु घणो मशहूरु थिया, पर संदसि ही गीत मूंखे तमामु सुहिणो लॻंदो आहे। मूं सॼी दुनिया छॾी तुंहिंजे करे, पर तो छॾे मूंखे ॾिनूं कंहिंजे करे, तो छॾे मूंखे ॾिनूं कंहिंजे करे।